ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಓಂ ನಮ ಶಿವಾಯ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕಾರ್ತಿಕ ಸೋಮವಾರದ ಶುಭಾಶಯಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ದಾರಿದ್ರ ದಹನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಈಗ ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದಲ್ಲಿ ಸೋಮವಾರ ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಸಂಜೆ ದೀಪ ಹಚ್ಚುವಾಗ ಹೇಳ್ಕೋಬೇಕು ಸ್ನೇಹಿತರೆ ಆ ಥರ ಹಚ್ಚಿದ ಹಚ್ಚುವಾಗ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಕಲ ದಾರಿದ್ರ್ಯ ಎಲ್ಲ ಭಗವಂತ ದೂರ ಮಾಡ್ತಾನೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆರೋಗ್ಯ ಸಂತೋಷ ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾನೆ ಮೃತ್ಯುಂಜಯ ಮಹಾದೇವ ಅವರು ಹೀಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ತಪ್ಪದೆ ಹೇಳ್ಕೊರಿ ಬಹಳ ಸರಳ ಐತಿ ಕಷ್ಟ ಅಂತ ಏನಿಲ್ಲ ಹಾಗಾಗಿ ಹಂಗಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಬೋದು ಇಲ್ಲಪ್ಪ ನಮ್ಗೆ ಹೇಳೋಕ್ಕಾಗೋದೇ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋರು ಕೇಳಿ ಆ ಶಿವನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಆಗ್ರಿ ಬರೀ ಯಾವ ಥರ ಐತೆ ಅಂತ ನೋಡೋಣ ದಾರಿದ್ರ ದುಃಖ ದಹನ ಸ್ತೋತ್ರ ವಿಶ್ವೇಶ್ವರಾಯ ನರಕಾಂತ ಕಥಾರಣಾಯ ಕರ್ಣಾಮೃತಾಯ ಶಶಿ ಧಾರಣಾಯ ಕರ್ಪೂರ ಕಾಂತಿ ಧವಳಾಯ ಜಟಾಧರಾಯ दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माभराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगला दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय पणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरधाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नामप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय ऋषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पटे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात् इति श्री वसिष्ठविरचितं धारित्र दहन शिव स्तोत्रं सम्पूर्णं तेङ्क्स् फार् वाचिङ्ग् एल् नमस्कारः जय श्रीकृष्ण